ऐसा है कभी ये जीजा जी के बारे में, कभी वो जीजा जी के बारे में। तो देखो मेरी बात सुनो, अभी वैसे भी रोस्टिंग मोड ऑन है, पकड़ के पेल दूंगा तो बोलना मत कि बोल दिया। नमस्कार भैया। भोजपुरी इंडस्ट्री में दुगो कुत्ता आइल बनन सा और इ दुनु कुकुर अपने आप में लड़ाई करत रहन सा और पब्लिक एकनी के बहुत ही ज्यादा देखतिया और बहुत ही ज्यादा सपोर्ट करतिया। इ दुनु कुकुर अपने आप में लड़ाई करत रहन सा और पब्लिक के इ कैसे चुतिया बनावत रहन सा, सब चीज आज के ये वीडियो में हम बताए वाला बानी। पहले तो खेसारी लाल और पवन सिंह ही चुतिया बनावत रहलन पब्लिक के, कैसे चुतिया बनावत रहलन लोग। देखी चुतिया इ लोग पब्लिक कैसे बनावत रहलन, जब इनका लोग सॉन्ग ना चली तो इ दोनों जना लड़ाई करी लो। हालांकि अभी लोग लड़ाई नहीं खेलो करत, समझदार हो गइल बा लो, समझता लो। बाकी रे दुगो कुकुर भोजपुरी इंडस्ट्री में आइल बनस, बहुत ही ज्यादा लड़ाई करत रहन स। इ विशाल सिंह जौन बाटे कहता तोरा के मारे और इ जौन जमी जहरीला बाटे इ कहता तोरा के मारे। हालांकि कोनो कुछ नहीं कंस करत रोलन के कैसे चुतिया बनावत रहन सर, हुआ सबसे आज ये वीडियो के अंदर बताए वाला बानी। विशाल सिंह लाइव आउन, विशाल सिंह लाइव अइला के बाद खेसारी लाल यादव के टारगेट कौन ली, एक बार वीडियो देखी लो। मसूरी चाचा, सुनने में आया कि आपका लाइव आने वाले हैं, अगर इनकेस आइएगा तो कोई भी ऐसी बात मत कीजिएगा जिससे लोगों को हंसी आए। जैसे कि विशाल सिंह लाइव आइल है और आके खेसारी लाल यादव के मसूरी लाल यादव बोलक ह, इहे बात एगो उनका फैन जौन बाटे जमी जहरीला ओकरा अच्छा ना लागल ह। सोचलक ह कि यही में कुछ आके कुत्तापंती क दिया, माने भूक दिया तो पब्लिक तो हमनी के देखी, यह बात ओकरा अच्छा ना लागल और इ विशाल सिंह के सीधे टारगेट कैलक और कहता का विशाल सिंह से कि सुन विशाल सिंह, ते जहिया मिलबे तहिया हम तोरा के मारेम। जिस दिन मिल जाएगा ना तुम्हारा बहुत उपाय होगा। रउआ सब तो देखिए लेनी कि खेसारी लाल यादव के फैन जौन बाटे जमी जहरीला इ आइल ह कुछ यूट्यूब पर आके भूकलक ह, भूकला के बाद सोचलक ह कि कुछ पब्लिक हमरा के सपोर्ट करी और सपोर्ट बहुत ज्यादा पब्लिक एकरा के करतिया। देखियो ऐसा ऐसा कुकुर के रउआ फेर में पड़ेम तो राउरे नु टाइम बर्बाद होता। चलिए अब एक कुत्ता के अलग कइल जाओ, तनी एक कुत्ता के बात बंद कइल जाओ। है जौन बाटे कुकुर जौना के नाम बाटे विशाल सिंह, विशाल सिंह भी जमी जहरीला के टारगेट करता। उ कहता कि ते अगर मिल जइबे बॉम्बे दिल्ली ते कहीं मिल जेबे तो हम तोरा के मारेम। इ जौन बाटे जमी जहरीला, इ जमी जहरीला एकर बॉम्बे में पोस्टर छपवाता, कहता लापता हो गइल बा, तो हई हो गइल बा, हऊ हो गइल बा। आ विशालो सिंह एकरा के टारगेट करते बा। इ दोनों टारगेट मतलब करत हन अपने आप के, बाकी रे नहीं कुछ नहीं कन करत। किसी दिन मिल गया ना, दिल्ली बॉम्बे छोड़ पूरे भारत में तू कहीं मिल जाए तेना मारूंगा। विशाल सिंह जौन बाटे इ बोललक जमी जहरीला के विपक्ष में, बोललक कि सुन जमी जहरीला, अगर ते मिल जेबे तो हम तोरा के मारेम। आ जमी जहरीला बोललक कि सुन विशाल सिंह, अगर ते मिल जेबे तो हम तोरा के मारेम। देखी दोनों मिलल बाड़न स, इ दोनों मिल के रउआ लोग इनके चुतिया बनावत रहन स। हम ए अंधकार से रउआ लोग इनके निकालेम। इ दोनों मिल के चुतिया बनावत रहन स। अगर एकनी के मतलब इ दोनों अगर मर्द के बच्चा बाड़न स तो इ दोनों मिल स। अगर विशाल सिंह कहता कि तोरा के मारेम, आई जौन बाटे जमी जहरीला कहता तोरा के मारेम, तो दोनों मिल स एक जगह, मिल के रउआ लोग इनके वीडियो दिखा दे सकी हमनी मिल लेनी स। जौन गर्मी रहल तौन हमनी के ठंडा गइल। जमी जहरीला कौन बा, इ जमी जहरीला कौन बा एकरा बारे में हम लोग संगे बता दिहल चाहतनी। जमी जहरीला एगो सिंगर बाटे और एकर एगो रउआ लोग इनके स्टेट शो दिखावतनी। अगर स्टेट शो रउआ देखेम न सच में रउआ हंसी तो रोकाई ना भैया, एक बार ली पहले रउआ देखी लो। देख लेनी नु। अगर एकर पूरा फुल सिंगिंग देखल चाहतनी तो जाई जाके यूट्यूब पर सर्च करी जमी जहरीला का सॉन्ग। इ जमी जहरीला के गीत आ जाए, रुआ हंसी लेत रहे, मजा लेत रहे, ठीक बा। हालांकि एकनी के विवाद मत देखी, विवाद देखला से कोनो फायदा नहीं के होके वाला रोल इनके। रोआ सब सॉन्ग सुने के चाहतनी, रोआ सब कुछ अच्छा देखे के चाहतनी, बाकी ना इ जौन दोनों भोजपुरी में कुत्ता आइल बन से, त दोनों अपने में झगड़ा करत रहन सब। बस मोबाइल के जरिए झगड़ा होता, लगे मिल के ही झगड़ा ना हुई। रउआ समन के चुतिया बनावल जाता है वीडियो के अंदर। जौन विशाल सिंह बाटे, विशाल सिंह तो पवन सिंह के कादू साला ह, ऐसा कोनो बात नहीं के भैया। हम रोज से बता दिहल चाहतनी विशाल सिंह एगो रोस्टर ह। देखो मेरी बात सुनो, अभी वैसे भी रोस्टिंग मोड ऑन है, पकड़ के पेल दूंगा तो बोलना मत कि बोल दिया। विशाल सिंह रोस्टर ह, ड्राइवर ह। रउआ लोग इनके सरासर चुतिया बनावल जाता। एकनी के माध्यम से रउआ सब एकनी चुतियन सन के वीडियो मन देखी। हमार वीडियो अगर रउआ देख लेले बनी तो ये वीडियो के ओ भाई लगे शेयर करी जिन्हें चुतियन सन के फेर में लाग रहत रहन अपन काम धंधा छोड़ के। अपन काम धंधा रउआ मत छोड़िए, चुतियन सन के फेर में दोनों मिल के दोनों कुत्ता रउआ लोग इनके चुतिया बनावत रहन स। अपने तो चुतिया बरले बनन स, आई दोनों रउआ लोग इनके चुतिया बनावत रहन स। इ दोनों सोशल मीडिया के माध्यम से वायरल भइल चाहत रहन स, बाकी रोक लगावे के पड़ी एकनी दोनों चुतियन सन के। हम कौनो के पक्ष में नहीं बोल सकत। इ दोनों चुतिया बनन स, इ दोनों चुतिया रह जइहन स। रउआ सब एकनी के वीडियो मन देखी। हमार वीडियो देख लेल बनी तो चैनल के सब्सक्राइब करी, एगो वीडियो के लाइक करी।
आ वीडियो को भाई के लगे शेयर करी। मिलतनी अगला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।